के बेले, तमनेन पूछो काई, हिरण्याक्ष हिरण्यकश्यपू जन्म वेर कारण काई छ, कसे जन्म वा? वात छ कोनी? हे, उंदे खोपडी। येनच कच, वो बलिराम डायलॉग मारगोच नी, जंगल में रहता हूँ, कांटे पे सोता हूँ, आजा तेरी जात की भजन सिखाता हूँ। हनु शिक्या तो रे, हनु मत शिको भजन। हा, अब जरा बोलायचं, बोल रहे थे नहीं हो। अब जरा तुकडो बांग दिन, बोडी बाई निंद जागी कोनी काई करन पाडचो। सांभळ। हिरण्याक्ष हिरण्यकश्यपू हनु कोनी जन्म हुए। एक दाड़ छनी साधु संत ऋषि मुनि लोग विचार कर लेतानी भगवान विष्णु कन जारे थे। का भगवान विष्णुरे जो दर्शन लेवा करन जारे। वस टेमे पर ये कुण वेते, जया आणि विजया कजो कोनी दी नामे छचा बरा। द्वारपाल वेते विष्णु भगवान के। हा बोलव्या। ये द्वारपाल वेते जना ये जो गे वो जना वाट छोडे कोनी भगवानेर दर्शन करेन। जना ये रेतानी शाप दिने रे। मार जो साधु संत मार स्वामी छ मार असामी मार दरवाजे मन माई दर्शन दे छोडरो कोनती। हनु करन केतानी ये शाप काय दिने। तम आतेती तम 10 अवतार ताळी वांग। सांभळ जरा। नाही रे तो डाउनलोड कर ले, तो डाउनलोड न तो रेकॉर्डिंग कर ले तार मोबाईल में। 10 अवतार लियो करन क्यो, जना पहिला अवतार तमारो विये हिरण्याक्ष आणि हिरण्यकश्यपू। जेरे बाद छनी एवढी कुण कश्यप ऋषी तपेन बेटे रो, जना जातानी की दीती ग मन छनी बेटबेटा चाय। समी सांजे टेम छ, सांज ई सूर्य गस्त वेरो छ, सूर्य डुबेर वेळ वेरी छ, ये टेमेन तो मन संभोग कर केरी छे, ये टेमेन संभोग कर तो दैत्य वेजाय के लागो, मत मत कन हाट घालो तोई मानी कोनी तो भी जातानी संभोग करतानी बेटबेटा वी जना दैत्य वेगो। अरे वा। मालम छ का? बोल से। जना भ्या, ये दोई दैत्या जकोण जन्मेन आये। जन्मेन आतानी जकोण नानक्यास नानक्यास छचा पर ये जो 12 वर्ष भगवान ब्रह्मेरो तपस्या कीदे। तपस्या करतानी जकोण भगवान ब्रह्मा छनी प्रकट वेतानी काई वर मांगो छो, वर लो करन के लागो। जना हम के लागो ये मृत्यु लोकेर माई के लागो, हमनेन न देवेती मरण वेणु, न दैत्याती मरण वेणु, हमनेन केतीच मरण न वेणु के लागो करन वरदान मांग लीदे। वरदान मांगतानी जो असं बलवान वेगे जना, ये छनी केती देवा लोकोती लढेन पडे, लढेन जा। लढा पडे रे देवता लढा। लढे लागा। देवा लोकोती लढे लाग जना, देवा लोक घाबरी वेतानी के लागे, हे, तम के लागो अतरा बलवान छो रे, हमाती काई लढरे छो? हमार भगवान विष्णुती लढन देखो करन के लागो। विष्णुती लढन देखो करन क जना, तमारे विष्णु कत छ करतानी इंद्रादी लोकोन जीत नाको, एवढी छनी सप्त पाताळेन जीत लीदे, कुण? हिरण्यकश्यपू। ई जीत लेतानी जकोण तमार भगवान कत छ करन ढूंढेन लगो, ढूंढतू ढूंढतू काईच कोनी मळी। पृथ्वी सारी ठाल दकाय लगी जना, ये पृथ्वी तो एक पाडले जाऊं तो मनान भेट वे काय करतानी, ये पृथ्वी पाडले पाताळेन चलो, पाताळेन जा। चलो जा रे पाताळ लोके। कारण से देवलोक जातानी विचार करले भगवान विष्णु कन गे। हा। जना विष्णु रेन केलागो, ठीक छ केलागो, ऊ एक जाग पाडलेगो छ तो ऊन म जान लुचू करन केलेतानी। वा। की भगवान विष्णु छनी वराह रूप लेलेतानी कतारो। हा। एवढी छनी वराहगिरी क जकोण आपण जो काचा ई श्रीशैल जो देखाचा आपण। हा। और वरेर बाजू वराहगिरी गामेमा आतानी छनी, हा। ई वराह रूप लेरो, वराह रूप जा। वराह रूपी तू पधारण आयो काते। हा, गीतेर तोड मालम पडरी। हा। जो लोकेर ऊपर जो वराहगिरीमा अवतार लेलेतानी पाताळ लोकेन कतेन आयो। हा। पाताळ लोकेन आयो जना वोत काई केमेले? हा। एवढी केर मेळो वेतो, एवढी आकाशना आणि धरतीरो जो मेळ वेतो। हा। येन भजन रूप उपाड देख। ये धरती आकाशेरो मेळ रे। एकच पुरण तोडेरी गीते। हा। आपण बैल तो वायामा गीत बोलत का? हा। गीध छेई काई ये गीधेरी ठिकाणी। वा, वा, वा। गीध दू काई रे गीधेरी ठिकाणी। बराबर, बराबर। बराबर बरी भ्या। ये हर घडी घडी काय गीत बोल रे, काय म्हणतो गीतेर अर्थ तरी लागरोच काय एखादी? धरती आकाशेरो मेळो रे, मेघ राजा घाला लीधो येडो। हवा, हवा। वो येडो घालतानी जो याडी पृथ्वीन जो वत थमार मेलो, हा। जना ई वराह रूप हेट जातानी जो कोण वो हिरण्यकश्यपून जो मारतानी, हा। धरतीन ऊपर लायो, ऊपर जो। हिरण्यकश्यपू मरतेर गमती। हा, घरे माली पोमार ना बरे गीत बोलो कदे हाडर काढ। हा। हा। जो, हा। ई मोटो भाई मरगोच करतानी नानक्या भाई मालम पडगी। हा। हिरण्याक्ष मरगोच करतानी हिरण्यकश्यपून मालम पडगी। हा। मार भाईन मार नाकोच करा, ई कतरा बलवान छ करन ई बी 12 वर्षेरो तपस्या करले। हा। ई जने हनु वरदान लिदो की मन भी कोई न मानव जन्मेती मरण वेणो, न भगवानेती मरण वेणो, हा। न अस्त्र न शस्त्रेती मरण वेणो। अन मार न रात मरण वेणो, न दिये मरण वेणो, या दोपेर मरण वेणो। अरे वा। हनू करताने वरदान लेदो। हा। वरदान लेले ताणी छेनी काई कर मेलो, से देवा लोकुती झगडो करताणी छेनी, एक दन छेनी असो, वोरो बाळा पैदा हो, वोर बाळा नाम र प्रल्हाद। हा। ये प्रल्हादेन छेनी जो गुरु शिक्षा शिकाव करताणी, हा। ई केर कर मेलो, गुरु शुक्राचार्य कर मेलो, गुरु शुक्राचार्य कर मेलो। ये गुरु शुक्राचार्य कर मेलो, तो भी ई प्रल्हाद रेताणी भगवानेरो भक्त र असो। अरे वा, असो भक्त। ई दाड़ी हरि नाम भजे लागो जना। हा, हा। ई मारो बाळा रेताणी हमारो नाम भजरो कोनती, भगवानेरो नाम भजरो रे। हा। येन मार नाकेणो करताणी। हा। ई छेनी असो एक खंडी लकड़ी जमा कर लेताणी, लकड़ी मा बाळो तो लकड़ी मा भी कोनी मरण वो। हा। वोर साथेम छेनी जो हिरण्यकश्यपुर जो भेन ती। अरे वा। वोर नाम का आपण होलिका। हा। होलिकार गोदेम लेन बसारे तो भी होलिका मरगी पण ई मरी कोनी। ऊज होलिका आपण गोरमाटीम होळी करन बाळरे छा। अरे वा। खोपड़ी रा। कत शिकेचो भजन बोले रो। दैत्यारो बेटा तो देवलोक भरोसो के। हा। अग्नि प्रवेश किदे रे। तो भी येर बाद छेनी, आंग छेनी जी देवरेन केला, ए तो हनु कती छे। भगवान हरिरो नाम भजनो केला गो, एक आपण देखाचा खंबान देखा तो भी भगवान छ, लकडीन देखो तो भी भगवान छ, सारी मलक भगवान छ, भगवान छ, भगवानेर नाम भजन लगो। हा। भगवानेर नाम भजन लगो जना येन रे घोर लागे लागो का येर भगवान कसे को छ देखू क लागो। हनु करताणी एक खंबान छेनी असो अग्नि लगाताणी लालो चटक कर नाको, येन पकडस तो तार भगवान आवच काई देखा करताणी शरत भांदी लागो, शरत जा। भिकू राठोड, तमार भजन सांभळताणी, नाती ताणी उठन जागे पे आया था, नायक छो, भिकू राठोड 10 रुपया देरो तो लेणो करो मालूम। हा, भिकू राठोड नायक, ये बापून भी हमारा कोटि कोटि धन्यवाद। अब उठताणी आपण काम को थोड़ा बहुत समझे नाही करताणी, आपण 10 रुपया सबने भेट दिनो, जगद्गुरु सेवालाल हजार हाती देन हरी करना, हार्दिक हार्दिक धन्यवाद। ये काटो, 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 कुतरारो मेरो काटो। स्वतः बेटान माररो छ। हा। असो अग्निरो खंबा बणा लेताणी खंबान जान पकड़ के लागो, तार भगवान आवच काई देखा करताणी पकड़े लगाड़ो। हा। ई प्रल्हाद रेताणी सोचे लागो का म अग्नि एक खंबान को पकड़ू तो सोचो, तो भगवानेर लीला कळी कोनी, वो लीलार माई छेनी एक कीड़ीरो रूप छेनी खंबान चढ़री। हा। जना रे ई कीड़ी मररी कोनी तो म तो मर जाई के लागो करन भगवान नाम लेन। हा। वो खंबान जो पकड़ो, हा। खंबान पकड़ दे कमती वो खंबार माई जालार माई ती जो भगवान छेनी ई नरसिंह अवतार भार आयो, भार जा। हिरण्याक्षांचनी हिरण्यकशिपून। हा। टेम र सांजेरे वेळा 5 बजे टेमे पर येंदो कत्ती न मरण वेळू करन केमेले। वस टेमेन ई रेताणी विचार करलेताणी नरसिंह अवतार, उग्र अवतार लेलेताणी दरवाजेर माई लेन ओर गोडे पर लेताणी ओर छातीन फाडान, हा। वो दैत्यार मरणन किदो, मरणन जा। आपल्याला कतरा अवतार आहे भिया? फटाफट म मुकसातो आरो छू। हा। मत्स्य अवतार मुकसायो, हा। कूर्म अवतार मुकसायो, हा। वराह अवतार मुकसायो, नरसिंह अवतार मुकसायो, चार अवतार म बोलतो आरो छू। हा। येरो काई काम? हा? ही सुधाची। हा? ए वेग, वेग, ओ छोरा जाना। कुण सोगो? हा। ई हिरण्यकश्यप। हिरण्यकश्यप गर्भ आवगो तो। फूट गो, मर गो। हा। आंग जान ई सोगो। हा। आंग कुण जन्मे आरो। हा, भक्त प्रल्हादेन भक्ती दिनो। भक्त प्रल्हादेन भक्ती कुदराज को। हा। काई ये भक्ती ये खादाज को। हा। काई दैत्या ओच को ये। बापू, बापू ना। आज असो भजन चालूच की मग भजन बोलवणार तुम्ही बोलो का होता भजन? हा। बरे पुराण, कंटिन्यू पुराण टू पुराण। अरे मोटनाळी तांडो छ, मोटो छ, ज्ञाने बाप। भजन भारी चालूच। हा। ते चालू। बापूर हरदी लगत छ। राम राम करतो धंदी कडो भिया। अरे वा। रामेर नामेर भजे करतो आपण काम येवाळो छ। काम रे। ए मोतीवाळा। ए बापू। तारे नामे मोर शक्ती छ रे भगवान। हा। आज तू भाटारो नगारा गोरागोची। यो। करताने हम एक खालेर नगारा पाले रे रे। तार नामे न भजे कतो तू हमाती। हा, हा। घणो दूर गे जायसी, दूर रे। सतगुरु रे, तारे तारो मने माई। हे भगवान। हे बापू। तारी जो वाणी हरदावच। हा। हमारी छाती फुटच रे। हा, हा। का? वा रे वा। एकेर एक वात माननी भी आपण। हा। आपण सारू स्वतः काया बाळेन और प्राण दिनोच रे। वा रे वा। ये समाजन सारी अंधारे प्रयोजन उजाळेन करवोच। हा। ओ, जुरी राजा री न्यावा। मर्दान जिंदा करेवाळ। कोई, कोई मळे का? 9 मण भिया, 9 मण। अरे वा। 9 कुंटल जोड जेर घाले ते सेवालालेन। आवडा मोठा पुरुष देव विये। हा? 9 मण जेर पचायेवाळो कुणसी देव विये? कोई छेनी। हो। हा, खाली कांकरा पेरतानी तुंबडी काढोच। आणि वो छोड दिला तर 18 पोळा लागलं की। अन छोरान जोड भिया, छोरी बणाना गोजन आज भी होत। ओर तांडो वेगोच एक। हा। 900 घरे तांडो वेगोच चिकऱ्या छोरा। अरे वा। असो सेवालाल। यो। आपण मळोच रे, 33 कोट देव लोकमा धुंडतो मळेनी अस देव। अरे वा, हो। जन्मे ना। भिया। हा, याडी दिनी जन्म बापेर उपकार रे। यो। आपण भिया एक स्वर्गवासी बोलकर बोल के तेनी। हा, हा। करतानी। हा। धन निकळतो आरोच। या। याडी दिनी जन्म बापेरो उपकार रे। जन्म। याडी दिनी जलम बापेरो उपकार रे। अरे वा। जलम मळो एक बार। आहा। मथुरा जाओ, काशी जाओ, तुळजापूर जाओ, पंढरपूर जाओ, तिरुपती जाओ। कत्ती छेनी। कत्ती देव मळेवाळो छे भिया। यो। घरेमा जो आपण माँ बापेर पगे पडो। हा। तम देवे गुणा 10 लाख रुपया लेन दोगो मुणा। तमारी देव वाते करत काय दिया। करेनी, करेनी। माँ बापेर पगेमा मातो मेलो कच बेटा। अरे वा। जलम जोडा रगाडी रे, 100 वर्षेर भगवान तोन उंबर दिये। पुंडलिक त भिया, पुंडलिक माये बापेर सेवा कीदो। भगवान आतानी कृष्णन घरे कन हुबरो तो भी ओन कोई दिटो। हा। मार बापेर सेवाम पडो छु रे, म पग दाबरो तो लागो, मार बापेर जना नींद लागिये। हा। जना तोन म भिक्षा दू करता थांबो, थांबो, कतीड़ा हुबरू को। हा। तोन हुबरेन जागा छे तो तोन छेनी म इदे ईट दू तो करन पाड़न ईट फेको, ईटे पर बसा दे। हा। करन विठ्ठल भगवान सुद्धा तमारो रे बापेर सेवा कान कोण पुंडलिक? असो सेवा कीदो तो रे कुणा। ए भिया, जन्म लेना तारो मारो करेमा काई छे रे? काई छे नी। हो, आज जेको ओत चढरो तो आंग जाय भा, हमी लाला रामाचा केनो। अरे वा। ऊ होता तानी एक मोटो सो घर बांधी दो तो आपण जाणून फोडेर न करणो। यो। का? हा। असं समाजचं आपण। कसेना? जन्मेन आणो, आचो काम कर जाणो। आचो काम कर जातो लार नाम अमर रे जाओ, नाम रे। हा। दी भाईमा। अरे वा। एक भाई छोडन डगर गोच। यो। करतानी आज, आज रोतो ये चरणेमा बेसतो, ये पब्लिकेमा हिंडतो करन भिया। अरे वा। मत तोड रे भिया। मत लढ रे भिया, वेळाचा खोटी। वेळाचा खोटी। तोड नाको रे भाई, भाई जोडी। आपण पोमा भियारी जोडी। हा, राम। भगवाने लागी कुडी। वा रे वा, राम लक्ष्मणेर जोडी तोड नाको। आओ। आहा। भगवाने लागी कुडी भिया तोडे वो जोडी। वा रे वा। आओ। तार याडी ना बाबा। वेगो भिया। वोन काई आपण काई राण्याम जातानी आसो लकडी देखन काटाचा। आज बापू भी वो डगर गो, वोर भी पगेर हेट आपण जायवाळ छा। वो तो जायवाळ छा का? भगवान भी आचे मनक्यान देखन ले जाव जल्दी। हा, काई भी एक आचो चीज दका कदोन पटको काढन खामाचा। पटको काढन खामाचा करन भगवान भी आचो दिखाव जन ले जाव छ। हा। आज वो भियान भी आपण नमस्कार छ की। हा। स्वर्गेमा वोरो नाम अमर रियेवान स्वर्गेम भगवान जागा आच दिय। यो। करतानी ना, हा। आपण भजनेन वेळ वेरी भिया। वा रे वा। हो, याडी लक्ष्मी याडी ना, ओरे चरणे ना, नमो नमो कहेस, नमो नमो रे। लक्ष्मी माता, यो। सारी राम ओन केंद्रे भिया। वा रे वा। धन खादे बापेरो न गाना गारे काकारो। खाणो तो लक्ष्मी याडी खादे सान केरी केरी भजन बोले सा सारी राम। सारी रात बोल रहे हो, देवराव म देवराव याडी वेगळी। ए फुलेरी वाडीमा बेटी ए याडी। ए पांडू राठोड भियारे घरेमा याडी अवतारल। ओर सके धकेन साहेब, बाल बच्चान साहेब। अने धनेरी कोटी खोल। अने धनेरी कोटी खोल याडी, काम धंदेम साहेब। ए याडी। आपण विनती करेन लगाडे, सावकार सबने लगाडे। हा, हा। कोनी भिया, ओती नमोन करेल का? हा। आज ओर नामेर आपण भजन गायेर छोटे, दुसरे नामेर गायेर सा। वा रे वा। करतानी याडीन भी रिसा जाय, ओन भी आपण। हा। नमो करतानी आपण वेळ वेगी भिया। हा। आणि टेम भी 5 वेना आवगेच। हा, 4:30 रे। हा। नेक्स्ट भी आपण भियानो बोलिये। करतानी आपण वेळ वेगी, बोल सेवालाल महाराज की। जय जगदीश, जय भवानी।